लँड हँड इंडिया ही संस्था प्रोजेक्ट स्वातिना सकयल शाळेच्या भुरग्यांक गांवगिऱ्या वाठारांतल्या शाळांनी नोकऱ्यो आनी लायफ ट्रेनिंग दिता. शिक्षणांतल्यान रोजगार निर्माण करप हो ह्या संस्थेचे प्रोजेक्टा फाटलो हेत. इब्राहिमपूरच्या सातेरी विद्या मंदिरांत स्वाधीन यात्रेचें आयोजन केलां. जवळ 30-40 लाईफ स्किल्स गरजेचे जे काय शिक्षण असा ते उपलब्ध केले जातात आणि हे महाराष्ट्रांत आणि गोवा आणि कर्नाटका महाराष्ट्रांत 7 वर्सां जाले, गोंयांत आणि कर्नाटकांत लास्ट इयरच्यान सुरू केला आणि सुरुवात हे इब्राहिमपूर हायस्कुलांतल्यान सुरू झाले. सरकारने एवढेच विषय शिकवा, एवढे तास शिकवा असा फक्त संकुचित विचार न करता मुलांना गरज काय आहे, काळाची गरज काय आहे, इंडस्ट्रीला काय पाहिजे, स्किल पॉप्युलेशनचं एवढं शॉर्टेज आहे की आपल्याला चायनामधून लोक आणायला लागतात स्किल माणसं काम करायला. तर याच्यावरचं उत्तर आहे आणि याच्यावरचं उत्तर एका दिवसात सापडणार नाही आहे. याच्यावरचं उत्तर काही वर्ष तरी आपण अशा प्रकारच्या शिक्षणावर भर दिला गेला पाहिजे आणि मग 4 वर्षांनी, 5 वर्षांनी, 10 वर्षांनी प्रॉब्ली आपल्याकडेही स्किल पॉप्युलेशन मोठी होईल. आणि आज यूथ अनएम्प्लॉयमेंट आहे, मायग्रेशनचे प्रश्न आहेत, हे प्रश्न ॲड्रेस होतील. कारण का तर शिक्षणातून रोजगार निर्माण होणे, शिक्षणातून लाईव्हलीहूड निर्माण होणे हे शिक्षणाचा खरा उपयोग आहे. आंतरराष्ट्रीय इश्टागतीचे फुटबॉल मॅचीत बिरेस्तारा ओमानान भारताचेर 5-1 गोलान मोठें जैत जोडलें. ही मॅच मस्कट जाली. फुडल्या म्हयन्यांत जावपा आशिल्ल्या AFC चॅलेंज कपाची तयारी म्हूण भारताच्या पंगडा खातीर आनी कोच सावयो मेदेरा खातीर ही मॅच म्हत्वाची आशिल्ली. भारताचे कांय बरे खेळगडे दुखापतीक लागून ह्या मॅचीक नाशिल्ले. तरीकय ओमानान मोठें जैत जोडून भारत आशियाई फुटबॉलाच्या मळार कितलो फाटीं आसा दाखोवन दिला. Has made a few changes, decided not to risk the likes of Sunil Chetri, Nirmal Chetri. That's a good ball in and an early goal for Oman. Gurinder Singh, a lot of problems at left back. That's a good pull back and it's 2. 2 in 2 minutes for Oman. Some key players going into this match. The first real threat that India have had in this game so far. And Al-Ali dispossessed. Coming into this game, a great effort from Jul Raja. Pounced on the mistake by Nasir Ali. Following up. It was a good ball by Darwish. Ismail coming late into the penalty area. And they scored early at the beginning of the first half. They scored twice, in fact, at the beginning of the first half, Oman. Is it going to be 2 in quick succession at the beginning of the second half? Rather sloppy in this second half, Al-Rashidi, the Omani keeper. And there is the first for India. Wakim getting on the end of that assist by Saeed Rahim. And finally something for the Indian expats to cheer here in Muscat. And it all started from that fabulous bit of pressure by the goal scorer himself on Al-Rashidi. He was all at sea. Jumped above Anwar. It's good skill. Is there a fifth? Yes, there is. Abdullah Tawani finishing it off. तुमकां ह्यो खबरो चुकल्या आसत जाल्यार आमचे www.prudentmedia.in ह्या वेबसायटीचेर पळोवंक मेळटल्यो. घडटात तश्यो बातम्यो जाय जाल्यार तुमी आमचो ट्विटर अकावंट प्रुडंट गोवा फॉलो करात. www.facebook.com/prudentmedia ह्या फेसबूक अकावंटाचेरय तुमकां आमच्यो बातम्यो वाचूंक मेळटल्यो. इतल्यान ह्या खबराचेर हांगाच सोंपता. पळयत रावात प्रुडंट मिडिया. नमस्कार.